माजी, आज जो छोरी हुई थी आपरे, आ कांती हुई, ओपे कन जगह काले था? मैं काले मोकाण में गया था, मामा दीकरा भैंस लियोड़ा था, वटे तो जाणो पड़े न। जी। हारू मैं घर वकरी वाल्डी और मार हारे हूत बीजे था, जको हारे तोड़े, ताला तोड़े ले गए। मैं आई जे दरवाजे सब खुला पड़िया था। आ कन जगह छोरी हुई, कोई एरो मने ठा पड़े को के भाई आन जगह? मैं आसरे कन्ने माथे कहा के भाई ओइस तो देखिया वन्ने तो मैं कन्ने माथे कहा के भाई वो मनक तो देखा जरता बुका बनी। खबर तो आ भी आई है कि 3-4 वेला वेल छोरी हुई आपरे गाम रे में। हाँ, वे 3 वेला हुई है, पण वही कोई ठा पड़ियो इस कोने। मैं हैंग घणी कोशिश की दी। हम गाम रा पुलिस वाला आवे, लकापड़ी करे, मैं हाल आवे ही है, बीजो अजी तक तो पुलिस वाले कटे कोई कीधी कोन कार्रवाई। मन जिया दिया, हवारे आयो, परमे आयो, पेल दाड़े आयो, 15 दाड़ा काढ़े, 20 दाड़ा काढ़े। मारवाड़ी भाषा में एक कहावत है कि आका नौकरी, आका नौकरी बहुत जरूरी है। और आका नौकरी है तो आका नौकरी के बाद में थाने थे जे सरकारी आका, सरकारी आका कह रहा है, सब लोगों ने ठाई से। एमा टेम हर जगह पर तस्वीर पर देखते हुए आज की तस्वीर आपने एक खबर बतावी रियो। आज की जो तस्वीर बताई बहुत हैरान करवा वाली तस्वीर। आप भी अगर प्रवासी लोग हो तो वीडियो पूरो देखजो, क्योंकि आपने ठाई से आप देशावर रे रिया हो। हकीकत आपरे जालोर जिला में गोमड़ में का चीज वे री है, वा सब आपने तस्वीर में बताऊँ। आप देखियो, एरू अपन का कमी री है आपरी जो घेर घेर घटना वे री है। ये साहब, आ तो गाम री कमी, अरे गाम री का गाम री से चोरी करवा वाला। एक बाहर है नी, जिको आई है, एक गाम री से, मोरे चोरी हुई तो या बहुत साला बैठा कोई आओ बहुत साला कटे बैठा, पूरो गाम काल को बैठा हमें। काल का बैठा, मैं पहला ही चोरी हुई, पण पहला ही एसपी साहब ने धरनू देन आई हमें। बे बेरा पुलिस वाला आई है, ये का केन गया आपने कोई? पुलिस वाला तो हमें काले आई है, आज ही आई है, पुलिस रे सहयोग पूरो है। बिल्कुल। पुलिस रो सहयोग पूरा है। पुलिस क्योंकि हमें 2 दिन में स्टाफ कम है, नहीं तो काले थी 2-4 आदमी इटे एक्स्ट्रा लगावी, गांव में ज रही 2-4 दिन। बिल्कुल, बहुत ही भाई साहब सही बात कही कि गली मान तो डाकण कोई नहीं करे, खुद तो थोड़ी कहे कि भाई मारा लखणा थी आ चोरी हुई है। सब चीजों पे देखवा बहुत जरूरी है। मारे पर और भी लोग जुड़ी, सरपंच महोदय भी हते, परिवार भी हते, सब लोग हते जो भाई उन्हें बातचीत करे। और हालो, सबसे पहले आपने वो घर पर बताओ, कन घर में चोरी हुई है, कीकर हुई, माजे भी मां पाड़े और वन परिवार वाला भी मां हाथी। हालो। मारवाड़ी न्यूज़, मां प्राती ओम दैया। आपने ठाई से गली गली जाणो, गांव गांव जाणो बहुत जरूरी है। भी आज मैं आहोर तहसील में मीठड़ी गांव में, अन गांव में आई रहा हूँ। आज थी ठीक एक दिन पहला अते चोरी हुई थी, अंती पहला 2-3 बार और भी चोरी हुई रही है। प्रशासन ने द्वारा जो कार्रवाई नहीं वेवा रे कारण आज पूरो गांव वाला अते भेरा हुई रहा है और आज जन जगह चोरी हुई है, वन परिवार रे पारे मु आयो भी मेन रोड लागे रही है। अगर मेन रोड माथे अन टाइप री चोरी वे रही है और प्रशासन ने माथे आरोप लागे रही है कि हकीकत जो चोरी वे रही है, वा कन टाइप री वे रही है। परिवार रो जो मेन गेट है, गेट देखे बारे में अपन परिवार ते घर तक भी पहुंचो। अपन एक एक चीज सीधो चाहे पर कि जन जगह चोरी हुई है, वो मेन गेट वो है, वो आज काले चोरी हुई है, वो कई घर है और कनारो घर तो? मारे पिताजी रो है, भेरजी। जी। खबर तो आई है कि मेन रोड माथे चोरी हुई रही है। मेन रोड माथे तीन रस्ता लागे रही है, भाई, थोड़ो हड़कू है। पब्लिक तो 24 घंटा हरत फरत है के। बिल्कुल, बिल्कुल। तस्वीर देखे रे बाद में एक सीधी अपने जाहिर करो कि ओ मकान है। मकान, एरे मकान में अगर चोरी हुई रही है तो आप देखो खेतों में रहवा वाला या अनजान आदमी रे वटे केरी चोरी हुई, प्रशासन कन टाइप ध्यान दे रही है। सब तस्वीर में बताओ, हमारे पास प्रशासन रा भी आदमी जुड़े रहे, सरपंच महोदय भी है, पूर्व सरपंच भी हते, सब चीजों पे बातचीत करनी बहुत जरूरी है क्योंकि आज चीज बहुत कीमती है। अने गामड़े में आइए बाद में जो सर्वे सर्वा गामड़े में सरपंच महोदय है, सरपंच साहब की भी बात करें। सरपंच साहब, अगर एरी एरी वे री घटना और ये लोग कहे कि प्रशासन भी ध्यान नहीं देता है, ओपरे हिसाब से का लगे? ओपरे हिसाब से तो प्रशासन ने तो का, मैं भी अपना रे माथे दबाव दिया प्रशासन ने के भाई मोरे रे आ चीज नहीं वेण चाहिए, आ बार बार आ घटना क्यों वे? तो मैं हैंग गाम वालों ने, एन लेन आला ने, अणो ने बिया। जी। हाँ, के भाई, एने ओ अण चीजों रो पर्दाफाश वे। खबर आ दे कि मैं गांव में जाऊं, कोई कह रहे भामाशाह कैमरा लगा रहे, कोई कहे सरपंच कैमरा लगा, आपरे तो एरी कोई चीज देखी, आपरे हिसाब? अरे तो हमें तो लगावणी पड़ी, पहला तो नहीं अगर एरी घटना वे री तो आप कोई अंति सबक का लियो अगर? हमें अंति सबक वो लेणो है कि एन लगावणी पड़ी, गांव वालों ने पोसे ने, हमन नहीं वो काम अगर पंचायत स्वीकृति नहीं दे तो भामाशाह लोग भी आप लाओ आगे। हाँ। क्योंकि अगर देखो आज आ चीज हुई, अंति पहला 1.5 साल पहला लोग कह रहे कि लगातार चोरी हो रही है। आ चोरी कोई वो नहीं है कि भाई अन्य घरे हुई है कि ओपरे का करनो, हैंगो हारू चीज है। हम चोरी तो एड़ी चीज है कि चोरी तो करीब मारे घरे भी वे, पर यान हमारे घरे। अन वास्ते मैं भी अण प्रशासन, पुलिस प्रशासन रे लारे पड़ियोड़ा। जी, जी। तो के भाई दबाव भी अणो रे माथे बनावा, ऊपर जनप्रतिनिधि और काम है, वो काम तो अपन करने से। गामड़े में पहला भी चोरी हुई है, ये ठा नहीं पड़ी रही है। नहीं पड़ी रही है। तो अने कदा आवतो वो मामलो डूबे? वो यानी पुलिस प्रशासन रे पाड़े जैसा तो मामलो यानी ठंडो पड़े रही है। आपणे हिसाब, आपणे जनप्रतिनिधि 20 वेळा भेळा वेवन गया, पूरो गाम बीजो हैंग मारे गाम रो बढ़िया सपोर्ट है बीजो। पूरी खबर मिली है, बाद में प्रशासन भी अठे म्हारे पास जुड़ी है, प्रशासन वालों की बातचीत करनी बहुत जरूरी है कि आखिर मामलो कठे आवतो अटक रियो है, क्योंकि लगातार 1.5 साल थी लगातार अगर आ चीज घटना वे रही है और ओपे लोग देख रियो कि कण टाइप की छोरी वे रही है, का चीज वे रही है, प्रशासन रा भी काफी लोग म्हारे पास जुड़ी, वणा ती भी बातचीत करनी बहुत जरूरी है, क्योंकि थोने ठा ईज है अधिकारी रो काम अधिकारी करे, प्रशासन रो काम प्रशासन। साहब, नमस्कार। वो अतरो हारू आऊ करी रिया, मनख ए करी रिया कि थे ध्यान कोनी दे रिया, 1.5 साल हुई है। वो हारे मनख रिये बड़ी रहा, वो काय? नहीं, गश्त कंटिन्यू जारी है। जी, जी। और कोशिश हम कर रहे हैं कि 100% सक्सेस होंगे हम इसमें। फिर भी आपने का लागे कोई अतरो? नहीं, लग रहा तो क्या है, गांव का सहयोग भी चाहिए, पब्लिक का भी चाहिए, और हम कोशिश करेंगे जहाँ तक कि जल्दी से इसका रिजल्ट। मारवाड़ी लोग है तो होमगार्ड ने देखे जे भड़की जे और आपरो कोई खौफ देखवा नी मिलियो आज? नहीं, देखो, समय देखते हुए खौफ ही खौफ है, वो खौफ वाला समय तो रहा नहीं है। बाकी अपन कोशिश करेंगे और इनके सहयोग से करेंगे तो 100%। टाइम सर जवाब नी मिलियो तो ए लोग पे आओ मरी तो गारंटी? नहीं, नहीं, गारंटी तो कोई अब किसी को कोई दे नहीं सकता है। बाकी हम कहते हैं, संभावना है कि 100% इनका सहयोग करके पूरे इस नकबजनी की राज खोलने की पूरी पूरी कोशिश। काले भी आया था और आज भी आया, आपने कोई थोड़ा बहुत भी आइडिया मिली हो कि वो वे के? अब वो चीज़ बताने की इतनी होती है, बाकी कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं। इनसे भी सहयोग ले रहे हैं और कुछ कॉल डिटेल्स वगैरह जो भी हम जो करना है वो कर कर। म्हारे जो दर्शक देखते हुए वे होचता हुए कि आखिर वे रियो कोई आपने एरो कोई कमी लागी गाम रे माय के अन्य वजह थी वे या एरो कोई अनन का केवल? नहीं, ऐसा गांव का तो पूरा सहयोग है, गांव वाले तो पूरे सहयोग करते हैं पुलिस के। जनता री भी तो कोई न कोई कमी वे, अन कारण थी कोई वे रियो आपने लागे? जनता की ऐसी तो नहीं, मैंने इनको पहले भी कहा था, चोरी हुई तो मैंने कहा कुछ सीसीटीवी कैमरे लगाया जाए ताकि हमारा सहयोग रहे, आपका भी सहयोग रहे। बाकी कुछ ये अगर लगा दे तो उसमें काफ़ी अपन को प्रगति मिल सकती है। तो चोरी रात वेणी चाहिए, दाड़ा री वे री तो मतलब आ होचवा वाली संभावना, थोड़ा हमें लग रहा है कि कोई गांव का ही हो सकता है। 2 दिन पहला गाड़ी भी अठा ती लेगी थी वन्ने। नहीं, 2 दिन हुआ तो महीने भर हो गया उस चीज़ को। वो बाई रोड पे हुई थी, बाइक हुई थी, उसकी भी कोशिश कर रहे हैं। बिल्कुल साहब जी एकदम सही बात की, कोशिश जारी है। आपने ठा ईज है कण टाइप वे सरकारी कानूनी कागजों में सब कुछ ध्यान रखना बहुत जरूरी है। म्हारे पास सब लोग जुड़े रहे, सब लोगों में बातचीत भी करी और सब भी जुड़े, सब हर से बात करनी बहुत जरूरी है। और अलग-अलग जगह तो आपने पूरी तरह से सरपंच साहब अठे हुए, उप सरपंच साहब और पूर्व सरपंच और सबसे मोटी एक गांव वाला हारे मनख अठे हुए, कैमरामैन तो पूरी तरह से बतावनी चाहूँ, पूरो गांव भेळो हुई आज। और आज तो अन्य जगह हुई है, काले कण जगह हुई, अच्छी सही से। और प्रशासन में कण टाइप डाले, कानूनी कागजों में काम काज हुए, आपने ठा ईज है केवा रो काम नहीं है, सब लोग तैयार ऊभा थे। और भी लोग भी अठे जुड़े, हम तो बातचीत करें, आपने वो भी घर बताओ, कण जगह चोरी हुई, हालो। पूरी खबर ओपे लेगी, पुलिस वालों से भी बात की थी और गांव में सरपंच और पूर्व सरपंच साहब भी वे अठे था। और हमें वा जगह आई जिन जगह चोरी हुई थी, परिवार रे जो मकान है, अन मकान में कीकन चोरी हुई, म्हारे पास परिवार भी जुड़ी, परिवार से भी बात करनी बहुत जरूरी है, क्योंकि का कमी पेशी है, कण टाइप की का चीजों मिल रही है, सब चीजों अपन देखनी बहुत जरूरी है, क्योंकि आज अन जगह चोरी हुई है, काले कण जगह वे रही है, ओपरी भी का चीज थी, का का चीज गई है, छोटी बड़ी चीज तो आएगा, परिवार की बात करनी बहुत जरूरी है। बीच अन घर में आई बाद में महिला शक्ति म्हारे पास जुड़ी है। माजी, आज जो चोरी हुई थी ओपरे, आ कांती हुई ओपे कण जगह काले था? मैं काले मोकण में गया था, मामा दीकरा भैंस लियोड़ा था, वटे तो जाणो पड़े न। हारू मैं घर वकरी वाल्डी और मारो हारे हूत बीजो था, जको हारे तोड़े न ताला तोड़े न ले गए। मैं आई जब दरवाजे सब खुला पड़िया था। आ कण जगह चोरी हुई, कोई एरो मने ठा पड़े को कि भाई अन जगह? मैं आसरे कन्ने माथे कहा कि भाई ओइस तो देखिया वन्ने तो मैं कन्ने माथे कहा कि भाई वो मनक तो देखा जरता पुका वणे। खबर तो आ भी आई है कि 3-4 वेळा वेल चोरी हुई आपणे गांव में। हाँ, वे तीन वेळा हुई है, पण वही कोई ठा पड़ियो इज कोने। मैं हैंग घणी कोशिश कीदी। हम गांव रा पुलिस वाला आवे, लकापड़ी करे, मैं हाल आवे ही बीजो अजी तक तो पुलिस वाले कटे कोई कीदी कोन कार्रवाई। मन जिया दिया, हवारे आवे, परमे आवे, पेल दाड़े आवे, 15 दाड़ा काढ़े, 20 दाड़ा काढ़े। मारवाड़ी भाषा में एक कहावत है कि आका नौकरी, आका नौकरी बहुत जरूरी है। और आका नौकरी है तो आका नौकरी बाद में थाने ठा ईज है सरकारी आका, सरकारी आका कह रहा है, सब लोगों ने ठा ईज है। एमा टाइम हर जगह पर तस्वीर पर देखते हुए आज की तस्वीर आपने एक खबर बता रही हो, आज की जो तस्वीर बताए बहुत हैरान करवा वाली तस्वीर। आप भी अगर प्रवासी लोग हो तो वीडियो पूरा देखजो, क्योंकि आपने ठा ईज है आप देशावर रह रिया हो, हकीकत आपणे जालोर जिला में गोमड़ में का चीज हुई रही है, वह सब आपने तस्वीर में बताऊँ। ध्यान पड़ी है भाई कि भाई गोमड़ में एक जगह चोरी नहीं हुई है, लाला 1.5 साल थी लगातार देख रहे हो, गांव वाला पूरी तरह कह रही है कि बच्चा एक जगह चोरी नहीं हुई। सो थोड़ा दिन पहले मोटरसाइकिल ले गई तो वनो भी जे ठा नी पड़ी, पुलिस वाला आवी रही है। मोटरसाइकिल ठा नी पड़ियो, वणा गोरे चोरी हुई न ठा नी पड़ियो, मारे रोड माथे वरे घर तो वणारे ईरी 12 बजे तोड़ी ताळो। मारे है तो मैं 12 बजे घरे आई है, जतरा 11:30 बजे हैंग तोड़े ने ताळो। ओ घरे आपरे होमन तो जे ठीक हुयो, कोई बैर मनक या छोरो टाबर हुतो बैठो। तो मारे न जात, कोई एक मनक घरे वे तो खत्म करे ने लेन जात। ने मैं स्यार था, कटा पांच था, हम आसरा था कने ने आपे कहाँ के भाई वो तो। मैं आई जी तो हैंग दरवाजा खुला पड़िया था। बारे कुण कुण आयो थोड़े ते? मैं तो, मैं आई तो एक हाथों कुछ आई तो मकान माळा मनक था, सब ट्रैक्टर मारुस तो बंद कीधु, जे हारे ही देखिए, जे हारे आई मैं माय। पण मैं तो कने देखी नहीं, तो मैं आसरा में कने को के भाई वो मनक तो। चीज एर भी देखिए, बाद में आपरे मन में काफी सवाल उठता है। परिवार के अलावा और भी युवा लोग भी मारे हाथी है, सब लोग हाथी है। तो सच्चाई देखो कि भाई साहब, हकीकत अगर दिल में देखनी चाहो तो बहुत बड़ो दर्द वे कि प्रवासी लोग एक एक रुपयो रुपयो करे भेरा करे और आज की हालत एरी देखे कि गोमड़ में चार चार जगह, पांच पांच जगह चोरी वे री है। आप जैसी तस्वीर में देख रहे हो, लारली साइड भी तस्वीर आपने बताऊं, परिवार लोग माजिया वो थोड़ी घरे। हाँ, मारो घरे हो। तो का तो ये एकदम ही अण मा हारू, अण वालिया रा हूत, मारा हूत, सोरी रा हूत, बाळूड़ू, बीजू हारू, पियो टको हतो, जको 2 रुपये नी राखे के आज तम हाग लावण में 2 रुपये मा पड़े कोन। ठीक है भाई, कोई आपरी कोई कमी पेशी रही है कि कोई गोमड़े में एरू का है? हमें गोमड़ा वही तो मुंह का कहूँ आसरा के वो तो। आज मैं पुलिस वाला पकड़े लावे जब वो कहे भाई वो तो। पुलिस वाला तो थतो बदी है, हवारे आवे जो, परमे आवे जो, 15 दाड़ा काट जो, बीजो अजे तक पकड़े पुलिस वाले मन नहीं दीधु लावे के भाई वो से सोरी सावे नहीं कीधी। बड़ी दुखद खबर है और केवा जेरी बात भी नहीं है कि प्रशासन अगर चावे तो 2 मिनट में खेल खत्म करे के। बीजू सच्चाई आ है, आम आदमी रू टाइम से काम काज नहीं वेतु है और अगर अन्य जगह एमपी या एमएलए घर में चोरी हुई वे तो 2 मिनट में पकड़े लावा री ताकत है, क्योंकि वन जगह पावर वे। जैसी तस्वीर आप देख रहे हो, तस्वीर सीधी हैरान करवा वाली मिल रही है कि डायरेक्ट आवे ने का का चीज की आ चोरी की री, अन जगह में डायरेक्ट से आपने तस्वीर बताओ कि गोमड़े में जो जगह चोरी हुई, एक जगह नहीं हुई, बे जगह नहीं हुई। आ माजी तीसरी चोरी के चौथी? आ चौथी चोरी है। चौथी चोरी। हाँ। मतलब सीधो अपन हारू अणवा मारो हूत पड़ियो तो ने वणमा मा बेटी रो हूत पड़ियो तो। अणा हारू विकोरो करन अन्नो लेगो। वे बे वाल्डियो री तिजोरी तोड़ी, वाल्डियो रो हैंग मा हूत तो कंटीन बीजी हैंग। गल्ला हारो ओ मन। हाँ, सेन न मरकियां न हार ने मारी कंटीन, दीकरी री कंटीन, कंदूरा न सड़ा न है, कोई के तो कोई नहीं राखे। अगर टेमसर अगर चीज देखो, आप सीधी तस्वीर आपने बतावे कि पूरी उकने पिन चीज लीधी, आ बहुत बड़ी दुखद खबर है। अगर दिन दाड़े एरी राजस्थान में सुबह बड़ी हैरान करवा वाली तस्वीर अपन मिली री। अन जगह दिन दाड़े चोरियों वे री है, तो आप अनुमान लगा दो कि हौसला बुलंद है, चोरों रा हौसला बुलंद है और हाउकार वे खुद लाई टेंशन में।